जगारो। फुट जाय, फुट जाय भरती धुळेरो रा। काई भरोसो छ मटकारो। काई भरोसो मटकारो। धुळेरो। आहा, काई भरोसो छ ये मटकारो। फुट जाय। फुट जाय भरती धुळेरो। हाव। तेरावीर विषयच करतानी महाराज। हा। वर उपराच आपण ओज बदलेर माई चर्चा करेर। हाव। आम्ही वैकुंठवासी, हा, आलो याच कारणासी, भगवानेर भजने सारू आणि सेवा करे सारू महाराज। हाई जन्मच आपणे। छ, छ, छ। लाखो हजार फळ झाडेना। वा, वा। करा पण जाय छेनी मालम। ओरे सारू हरी नाम गायेरो। काई भरोसो छ मटकारो। असो जन्म माळो तो ना माना। वाई मत गबा कर साधना। आव जाव पाणी पुन्हा वेरो। काई भरोसो ये मट। वा वा। धुळेरो। आहो। महाराज, जीवनेर माई ताणीन भगवानेर भजन करणू। हाव। या सुखा कारणे देव वेढवला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला। वा, वा, वा। भगवानेन भजन खूप आवडस महाराज, ओर नाम खूप आवडस। हाव। हो, लेचा ओर नाम। लेचा। परमात्मार नाम जर न लेते व्या महाराज। हो। हमारे महाराज आबालो सुंदर एक वाक्य के। के, के, के। हो। घणो सुंदर के। आणि महाराज, म तो कूचू उनुरे कन बेसगो ई मारोज भाग्य केणो। हो। ओ, जे चंदन लगा मेले छे नी कपाळे पर या। प्रदीप, अतरा कर्मेन लगो, मन लागरो, वोते ती उठण सुद्धा टेजेप ना। हाव। तम क्यों असे काई गणत खागे तमेन? हा। गणत तो रचच नी। रच। दर मिन्हान पंढरपुरेर वारी छ मामा। म तो कूचू वो मामा सारू एकदा आपण सेवेन टाळीच बजावा। बोलो सेवालाल महाराज की जय। हो, महाराज दर मिन्हान पंढरपुरेर वारी। वा। आल्यानो संसारा जा रे पंढरपुरा। हा। दिनाचा सोयरा पांडुरंग। आ विषयेर माई एकला पंढरपुरेन जाणू करतानी कछ। अन ओनु दर मिनान वारी छ। म तो कूचू महाराज। हो। असो जन्म महाराज पुन्हा पुन्हा मळेनी। मळेनी। हो। करतानी साधू संत के लाग। हो। महान उपकार छ महाराज याडी बापेरो। छ, छ, छ। आज तेरावी निमित्त छ। करतानी मन हा विषय लेर छ, करतानी एक जागावून के लाग। याडी धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे मा याडी। वा, वा, वा। धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे मा। वा, वा। तुला काय केले, परब्रह्म उभे ठाकले. हो। भगवानेन महाराज एके विटेप जर उभो किदो विय, हा बा। तो कुंडलिक भक्त। हो, हो। आणि महाराज भगवान आयेरो कारण। हो। ओर भक्ती म्हणजे काई महाराज, हानू नाक दाबन कोनी र। हा, हा। किंवा उपास तपास करतानी न र, तप करतानी न र। हो। कुंडलिकेर साधी भक्ती म्हणजे महाराज याडी बापेर सेवा। हा। हो, वेगी ओर सामू गलती आंगाड्या। हा बा। पण मनके आछो देखेनी, गलती देखच। कुंडलिक भक्त के लागो ओर याडी बापेन घणो त्रास दिनो। दिनो, दिनो। पण त्रास दिनो ज्यारती ओन सद्गुरु संगत मळगी जना समजन लेलदो नी। हाव। देखो, मनक्या सामूच गलती वच महाराज। हो। मनक्या सामूच गलती वच। वच। गलतीन जो सदार लेतो विय, ओन मनक्या कच। हाव। वेगी गलती, हा। गलतीन जो सदारतो विय, ओन मनक्या कच। अन जर गलती गलती करतो विय तो ओन हैवान कच। हाव। वेगी तो येर सामू गलती, कुंडलिके सामू, पण मान लीधो महाराज। हा, अतरी याडी बापेर सेवा किदो, अतरी सेवा किदो। भगवान के लाग म तोन बोलेन आयो छु रे कुंडलिक, माती दी वात बोल। बोल। वेळ छेनी के लागो मन। हो, वीट फेको महाराज, आबे तो भगवान विटे पर हुबो छ। अन जो याडी बापेर सेवा करच, ओरो नाम भगवानेरे आंग रच महाराज। रच। करतानी तो आपण भजनेर माई गजर कराचा। कुंडलिका वरदे हरी विठ्ठल। आवडी शक्ती महाराज याडी बापेर सेवार माई छ करतानी महाराज। हाव शक्ती तमेन हमेन कळच करतानी के लाग। तोन हातेरो पारणो बणाई रे। जागी रात भर तोन हातेरो पारणो बणाई रे। जागी रात भर। जागी रात। वा वा। महाराज याडी बाप। वा, वा, वा। खूप प्रेम दस। नवा नाडीरो दूध पराई रे, मुंडो चुबा चुबेना तोना। नवा नाडीरो दूध पराई रे, मुंडो चुबा चुबेना। वा, वा, वा। ए, पत पाणी आसो समाळी रे। बेटा रे कारेला। पत पाणी तो आसो समाळी रे। बेटा रे कारेला। वा भाई वा। हो, महाराज, आई बाप माझे दैवत, त्यांच्या चरणी माझे मस्तक. याडी बापेन देव मानी चाय, अन देव छच महाराज। छ, छ, छ। हो। वो जर न जन्म देते, हा। हम काई दुनिया देखेवाळ रा। हाव। हो। आज चलेगो महाराज भिया, अल्प आयुष्यरे माई। आज कतरा दुःख छ महाराज घरे माई जर विचार किदे को तो। हो। घणो दुःख छ। छ। तीन दुःख, तीन वेळ परमात्मा मानवे पर न देणु। हावा। खराब छ महाराज। आयुष्यर माई केरी नसीबेर माई न घड। हा। कुणसी? हा। वा वा। उरले काय? प्रदीप, कळजेकन बसारे लागीच नी। वा। येरे सरू महाराज। हो। कमी छ आज, विरळा छ महाराज मनख्या। कारण तीन संकट भगवानेन देणू, कुणस न देणू। भरी जवानीरे माई। हा। मामा मालक न जाणू। भरी जवानीरे माई बाईर मालक न जाणू। बाळक जर बारक्या जर विये ताना, हा, ओर याडी न जाणू, याडी बाप दोई न जाणू। तान्हा रछ जना, तान्हा रछ जना याडी बाप न जाणू, भरी जवानीम मालक न जाणू। आणि महाराज, हा, याडी बापेरे समोर बेटा न जाणू। हो। घणो दुःख मोठो छ महाराज। कारण अब हसाडता हसाडता मजाकेर माई घणो जग आंग आवगोस मामा। हवा। घणो आंग आवगोस, कतरा हसाड्या। हो। कारण खूप उपकार छ महाराज याडी बापेर। कारण याडी धरती बाप आकाश रे। बेटा तारे घरे मा याडी धरती बाप आकाश रे। बेटा तारे घरे मा। याडी धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे मा याडी। धरती बाप आकाश रे, बेटा तारे घरे मा। ए, ऊंचा बेटा नाळी खावछ रे। याडी बाप छोडे ना। ऊंचा बेटा नाळी खावछ रे। याडी बाप छोड देना। बेटा नाळी खावछ रे, याडी बाप छोडे ना। वा, वा, वा। बेटा नाळी खावछ रे, याडी बाप छोडे ना। ओहो, पत पाणी याडी समाळछ। आवा। जे मांग जको बेटार इच्छा पुरावछ याडी बाप। हाव। अन आंग चालन जर मामा हाऊ बेटा जर नाळी खातो विय। कवडा दुःख छ। कतरा दुःख वछ। हाव। देखो, याडी बापेन जर बेटा चार विय, नाळी खायेन काई अडचण छेनी। पण नाळी रेताणी महाराज, याडी बापेन वाटी चाय, क मारी बेट बेटा मार माईती नाळी छेनी। असे पद्धतीती वगाणो महाराज। एके जाग तो पूरो कुटुंब रे सकेनी। हा, हा। हो। तो याडी बापेन भूलता कामा छेनी महाराज, वणूर घणे काई उपकार छ महाराज, करन। हो। पण ऊच बेटा महाराज नाळी खावछ याडी बापेन छोडताणी। हा। पण आपण रावणेपेक्षा परल कोनी वेगे काई मामा? आपण दर्शक रावणेन दोष लगावाच। पण म कूं छूं रावण घणो आछो र। 80,000 जणी, हा। 1 लाख छिचार, हा। अन 1.25 लाख पोत। आवडा कुटुंब रावणेरो एक जाग र, क नाळी र? एक जाग। अन आपणो कुटुंब? जमेनी महाराज। घणो पाया हुको हाकोस महाराज। हवा। करन वो याडी बापेन न भूली चाय महाराज, करन तम भूलो सारी जगेन रे। ए हाओ। मत भूलो याडी बापेन तम। भूल जाओ सारी जगेन रे। मत भूलो याडी बापेन। भूल जाओ सारी जगेन रे, मत भूलो याडी बापेन। वा वा। भूल जाओ सारी जगेन रे, भूलगे चालच, पण जेरो आपणे पर उपकार छ। हा। एक याडी बापेर उपकार, जन्म दिने करन महाराज। हा वा। जन्म देरे नंतर आपण ज्ञान दिनो। वा, वा, वा। सद्गुरुरो उपकार। अच्छा। सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी। परमात्मार जे वळख करन दिनो, हाऊ सद्गुरु। पण सद्गुरुन भूलता कामा छेनी। आणि ये लाखो योनीरे माईती भगवान हमेनी मनक्यारो जन्म दिनो, करन भगवानेन भूलेर छेनी। याडी बाप, सद्गुरु आणि परमात्मा आपणे हृदयरे बार महाराज, हो, जाईच न चाय, जरूर घणो काई उपकार छ। छ, छ, छ। पण महाराज हम खरेच भूलरे छा। हो। हा। भगवानेन कच्छ कसन काचा भगवान। हा। हो, भगवान घणो दयावंत छ महाराज। हो, देव दयाळ दयाळ, हो, करी सर्वांचा सांभाळ। दयावंत छ महाराज परमात्मा आणि सेरो संभाळ कररो छ। हो। हो। अब बी जे आपण योग्य वस्तू जे लागच, ऊ भगवान फ्री दे मेलो छ, फुकट दे मेलो छ। हावा। हवार गरज छेनी मामा आपणे श्वासेर। कती कती जावो, वत श्वास आपणेन पुरच। हाव। देरोच, फुकट देरोच। हानू छ काई, हा। कोई कच क भगवान छेनी, नाथ महाराज तो के लागो नी, हरीच्या दासा, हरी। हरी दाही दिशा, भाव जैसा तैसा। हरी एक। हरी एक। जसो भाव ये वसो परमात्मा छ। हा। पच कच बा आत छ काई? हा। हन बापू आत बी छ। संत केनी करन छ। पण वतावनी पण आत छ तो। वतातो आणि अब हवा माररी छ नी। हा। थंडी बी छ। पण थंडी रंग कसो छ? केतो आयनी, पण थंडी छ। हा। हो, हवा माररी छ, पण कस्त हवा दखायनी, पण हवा छ। हो, एक हमार गाडी देखो पंक्चर वेगी। हवा। पंक्चर ही। ही। पच मग टायर खोलो। खोलो। आणि जिमेती काई वाळ आरती मा ओडी हानू पकडो। हा। कसे सारू? मन काई के लागो, कोई बी के लागो, जर गाडी पंक्चर वेगी तो हवा भरणू लागच। बी बी बात खरनी। पण मार गाडी पंक्चर वी, टायर काढो, जिमेती हवा हानू पकडो। मामा, हा, एक तीळ भर बी हवा गी काई गाडी टायरेर माई? कोनी। कोनी गी। एक मन कस कला, महाराज काई कररो छी, मला गाडीम हवा भररो छु, पंक्चर वेगी छ। ऊ कस कला, काई वेंडो वेगो छी काई कला, आत हवा भरायनी। मला का हवा छनी आता? अटेर हवा छ कला, पण हवा भरायनी, पण मला एन काई करू? जत कला गेरो साधन छ, वत ले जा। पण वत लेगो हवा भराई। जू केरो म्हणजे भगवान कती बी छ, भगवान कच, मी आहे सर्वाच्या ठायी, लेकिन संताच्या पायी। जते तणो आपण सद्गुरु मळेनी, वते तणो खरो भगवानेरो स्वरूप हाऊ कळेनी महाराज। कळेनी। हो। करन भगवानेर उपकार छ, साधू संतेर उपकार, ज्ञान दिनो करन छ महाराज, करताणी एक जागो एक भजने माई के लाग। करन चरण सुका यारो भरोसो। छेनी रे लोभी जीवडा, छेनी रे लोभी जीवडा, तू राम राम भजल रे, राम राम भजल रे। तारी कंचन सुका यारो भरोसो। राम राम। आओ। कंचन सुका यारो भरोसो, छेनी रे लोभी जीवडा। छेनी, छेनी। बस काई कर्या छेनी भरोसो तो। हा। काई कर्या? फाशी खाया। फाशी खाया काय? काईतरी कनी। अरे, पच राम राम भज्या। हाव। हा। येरो भरोसो छेनी तो भगवानेर नाम लिया। हावा। आणि महाराज, न भज्या तो नामसंकीर्तन साधन पायी सोपे, सेती सोपा साधन। हाव। भगवानेर नाम लेरो छ। हावा। हो। अन जर न लेते विया तो, कंचन सुका यारो भरोसो, छेनी लोभी जीवडा, पण तू राम राम भजल महाराज। हावा। हो। नी तो सेवा करल। करल। हो। तेरी रो निमित्ते पर महाराज मनी भजन केर से करताणी के लाग। कती कती देखाचा। जीवते याडी बापेन। जीवते याडी बापेन। पाठी कोनी दिनो, पाठी रा कोनी दिनो। बाबा। मरे पर लाडू खरावे लोभी जीवडा। खरावे लोभी जीवडा, तू राम राम भजल रे, तू राम राम भजल रे। तारी कंचन सुका यारो भरोसो। छेनी लोभी जीवडा, छेनी रे लोभी। तुकाराम राठोड, उणरे सामती 51 रुपया दच, सेवालाल महाराज सुखी रखाला। जीवते याडी बापेन तो महाराज बाटी कोनी दिनो आणि मरे पर लाडू खरावे लोभी जीवडा। करन भजने बदल। हरूबाईच काय? हो। हरूबाई गोविंद राठोड, उणरे सामती सुद्धा 51 रुपया दच, सेवालाल महाराज आत्मान त्रिकाल सुख शांती द। हो। हमार सामूच मामा, जीवते याडी बापेन बोलेनी, आणि बादेर माई कसं कोनी कोनी। हो। बुंदी करेर छ, लाडू करेर छ, काई अर्थ छ महाराज? महाराज बोलायचं। हो। जीवत्या याडी बापेन जर खराते विया, तो महाराज, बादेम तम कतराई खर्चा करो, हाऊ सो बादच। पण जीवतेर जर न महाराज सोई विह, तो बादेर महाराज काई कामी छ। जीवत्या याडी बापेन तो पाणी कोनी दिनो, अन मरेप केरे, पाणी परावो। मोठे छोरान आय दो। आय दो। बोडीन आय दो। अन जीवते रजन। जीवते रजन पाणी, पाणी करन डोकरा मरो। मरो। जन कोनी दिने, अन मरेप केरे। हो, आप सेवेन पराव सगासण आताणी। हा वा। हो। एवढी पराव सग मामा, सगासण? सेन पराव। हा। पाणी पिवच काय म्हण क्या? तरी पराव छ कोनी। इतं भारी गणित फाटो सापडो। हो। जीवतापणेर माई सोय वेई चाय, तो मरेरे नंतर ओ कार्यारे माई महाराज। स्वभाव छ महाराज। करन आत्राच नव। जीवते याडी बापेन। ए हाव। ए हे जीवते याडी बापेन। तीरथ लेगो कोनी, तीरथ लेगो कोनी। मरे पर तीरथ ले जावे लोभी जीवडा। लोभी जीवडा, तू राम राम भजन रे, तू राम राम भजन रे। तारी कंचन सुका यारो भरोसो। तेरी लोभी जीवडा, तेरी लोभी जीवडा, तू राम राम भजन रे, तू राम राम भजन रे। जीवते याडी बापेन। वा, वा, वा। खर्चा कोनी दिनो, पिसारा कोनी दिनो। मरे पर रुपया फेकावे लोभी जीवडा। लोभी जीवडा, तू राम राम भजन रे, तू राम राम भजन रे। ए तारी कंचन सुका यारो भरोसो। तेरी लोभी जीवडा, तेरी लोभी जीवडा, तू राम राम भजन रे, तू राम राम भजन रे। जीवतापणेर माई पोहरान कोनी ग्यो। हा, हा। पंढरपुरेन कोनी लेगो। हावा। आणि महाराज मरे पर केरे। हाव। गंगान ले जार मामा, गंगान। गंगान। एक तो हमारा तेरे माटी काशी ले जा सारू उडी माररो। हावा। डोकरा हस्ते कला छेट काशीन जाय दे। हावा। आणि डोकरा जीवतो रजन कमन एकणा पंढरपुरेन ले जाव रे बेटा। हावा, एकणा। मग घणो कमाय छे तुम्हार सारू। हावा, पंढरपुरेन जाळो। घर बळद खुटा पर पंढरपुरेन जाळो। आणि एकणा पोहरान ले जो। ये घरे बळद छेई समाव। येर पेक्षा पोहराय मोटो छेई जान, पंढरपुरी मोटो छेनी। हा। आणि मरेप केरे वन काशीन ले जाय। हा। काई अर्थ रोज काई? छेनी। हो, वेचा एकळा महाराज आपण जीवनेर माई कुणसे तरी धाम। हा। हो, जीवतो रजन रुपया कोनी दिने। आणि मरे पर हमार समजो को रुपया फेकच मामा। एवढी छेनी? फेकच एवढी। खडदा फेकच नी। अन डोकरा जीवता पण केरो, हा। 1500 मारकन दो बढाव। हो। मार पोता जावच छोरी छिच्या, म्हणून दे सारू लागच मारकन। हा। ताकन काई करेल पिसा? हा। हो, भारी पिसा समाळता आवतो ना। गचप खो। अबु बगर पिसा समाळेरो सारी घर समाळ मेलो काई? हावनी। जो का हनु कच वन, हा। अन मरे कच फेको कसा रुपया? फेको। फेको रुपया। मांगरो तो रे, जन दे दे रा। हा। देख। जन कोनी दिने न बादेम दे रे। हा। दवाखानेर पण कोनी दिने अन बादेर माई फेक रे, काई अर्थ रोज महाराज। हा। एक तेरा निमित्त छ करताणी म बोल रो छु, तम के महाराज हनुको काई विषय लेल दो। आज महाराज काळेर गरज छ करताणी महाराज। हो। कंचन सुका यारो भरोसो। ए, जीवते याडी बापेन। वा, वा, वा। मुंडेती बोलो कोनी, मुंडेती बोलो कोनी। बोल, बोल। मरे पर ढावलो करता लोभी जीवडा। लोभी जीवडा, तू राम राम भजन रे, जीवा छेनी लोभी जीवाडा। लोभी जीवाडा, तू राम राम भजन रे, तू राम राम भजन रे। तारी करजन सुता यारो भरोसो। छेनी लोभी जीवाडा, छेनी लोभी जीवाडा, तू राम राम भजन रे, तू राम राम भजन रे। आहा! जीवते याडी बापेन तो मुंडेती बोलो कोनी। आणि मरे पर महाराज ढावलो करे म रोयेर माई काई अर्थेर छेनी। जीवतापणे माई याडी बापेर सोई वे जाणू। देव समज लेणू वसे देव दुनिया रे माई, छेनी रे लोभी जीवडा, छेनी लोभी जीवडा, तू राम राम भजल। पण हा महाराज, ये जन्मेर माई आताणीन गमा नाके महाराज मोको, करताय संत कलाग, जन्मा येऊनी काय केले? हो। अवघे मुदल गमिवले। जन्मे मा आताणीन मुदलेर माई घाटो करनाके मामा। मुदलेर माई घाटो। जर सेवा न करते विया तो मुदलेम घाटो। भगवानेर नाम न लेते विया तो मुदलेर माई घाटो। तम क्यो कु घाटो छ? हो, जरसे केवढी आताणी देखू छु। हो, आणि मामा पंढरपुरेन आये। हो, मार नजरेमच भरागे छ हो। घणो। पामण झले। कोई काई कस केते वे मामा तमेन पेणीर दन छ। चार आठ दन झल जावन। अब सरकी लगायर छ। तमार सम जास्त सरकी छ, सोयाबीन छ। दोई छ नी? पेणीर दन माई पंढरपुरेन जारो छी। तार सरकी वेंडो कोई छेनी, हानु कच कोनी। हा, पण एक जागन केलाग। शेजारणीन।